पियो ग्लास फुल। दूध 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 है वंडरफुल, पी सकते हैं रोज ग्लास फुल। दूध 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 दूध, गर्मी में डालो दूध में आइस, दूध बन गया वेरी नाइस। पियो डेली वंस और ट्वाइस, मिल जाएगा टेस्टी सरप्राइज। वंडरफुल दूध, पियो ग्लास फुल। दूध है मस्त इन एवरी सीजन, पियो दूध फॉर हेल्दी रीजन। रहोगे फिट एंड फाइन, जियोगे पास 99। दूध दूध दूध, चारों ओर मच गया शोर। Give me more, give me more. Give me more. Wonderful दूध।